सवाल नंजन, हे अयंग, एंगन नीन रोज रोज एन्देर गे उपास चिअदी, एंग्है सतवा उपास मंजकी रई ई उपास। तो आयो बाचा, बेटी, निंगा गे सात भाई और सात गुतनी गे उपास निंगा गे चिचकी रअन बेटी, इन्ना निंगन सतवा उपास निंगन नन्नम पड़ारो। और एंगन सतवा उपास चिचकी रई और सात गो भाइयोन बेताचकी रई आयो। और अइय्या ती भी एंगन सवाल की जवाब चिच्चा कि बेटी, नम्है आदिवासी तो होरमर इन्ना मोधरआ लगी रअनर बेटी नियम और धरमन। से ले एन रोहतासगढ़ ता करम बाबा निंगा गे चितरंजन बाबस गही रूपे इन्ना एन चिचकी रअन बेटी, आसिम निंगा गे डहरे एदोस, आस गही डहरे डहरे निंगन साथ चिअना रई। और एन्ने लेखा एंगन, एन कुँड़ुख़ कछनखरआ हूँ बल्लेन, और एन नियम धरम डंडी पंडी एन्दरा हूँ बल्लेन, लेकिन आयो गही तिंका गने एन हुरमी डंडिन पाड़ेन। तो आयो एंगन डंडी तिंगी कि फग्गु डंडिन एन्दरा राग होना बेटी, सरहुल डंडिन एन्दरा राग होनर बेटी, हुड़िया डंडिन एन्दरा राग होनर बेटी, हुरमी चीज गे एंगन आयो रागे हूँ तिंगी और डंडी हूँ तिंगी और हुरमी नियम और धरम निंगा तेंगतोन बार की अइय्या एंगन बाचकी रई कि बेटी, नम्है पुरखर रोहतासगढ़ नू करम पूजा मना लगिया होले धोती और पगड़ी हेअर की का लगियर बेटी। लेकिन नम्है आलर ती इन्ना आ चीजन मोधरर केरर, से ले निंगन याद नन्ताना रई। और एंगन बाचकी रई कि निंगन नेकन नेकन बेद्दोन आरिन धोती और पगड़ी निंगन हेताना रई। और नम्है धरम नियम एकासे मनी अदिन निंगन तेंगना रई। बाबस चितरंजन बाबस गही माध्यम तुरु तेंगके बेटी। एन तो आ बाबस गही ना एन्देर रूप चिचकी रएन। ने अख़ोर ने मन और तन ती चितरंजन बाबसिन घोखोर, आरिम अख़ोर कि चितरंजन बाबस एन्दरा हिकदस। आस गही मेद नू एंगा गे करम मूली गही पूरा, करम मूली गही एक इथरी और पूरा मूली इथरी आस गही मेद नू एंग्है जिया नू एंगा गे तो कछनखरते हूँ खंजलको चुरकी काली कि एंगन करम बाबा एकासे एंगन करम मने ने छोटे छोटे मन्ने नू अरगा पोल्ले, लेकिन अउला एका लेखा आयो एंगन अरगाचा। और करम ही दुआ हूँ चिच्चा और उपास हूँ चिच्चा और बाचा कि हे बेटी, आलर एकअम बओर, लेकिन निंग्है चितरंजन बाबा जे सिखबआ लगदस बेटी, आलर बओर से दिन ई खेबदा तुरु मेनय और ई खेबदा तुरु पार ननय। सिरिफ बाबस गही कत्थन मेना बेटी, नेखय कत्थन मेन्ना मल्ला निंगन। एन अक्कुन भी उपस्थित रएन, लेकिन धर्मेस गही दुआ गने इन्दा जोर कछनखरआ लगी रएन एन। एन्देरगे कि एंग्है जिया नू तीन उल्ला एंगन आयो एन्दरा हूँ मा चिच्चा। सिरिफ सात घोट अम्मे चिचकी रहचा। और आ घोट नू एंगन बग्गे ओना मा चिआ लगिया। नेला आयो गने एन बाचन कि हे आयो, एंगन तो हुरमी गुसन नीन काला बाबस गही साथ चिआ बाती। और एंगन अगर नीन तपलिक चिओ होले एन एकासे कुद्दोन। होले आयो एंगन तीन गो फाल चिच्चा आयो। और बाचा काला बेटी, करम बाबस निंगन दोवा चिआ लगदस बेटी, नीन राजी कुद्दय। लेकिन निंगन नेखा गने कुद्दना रई, चितरंजन बाबस गही चम्बी चम्बी एकना रई। तो बग्गे एन मा कछनखरोन। एंगन आयो अम्मे हूँ मा चिचकी रई। एंग्है, और ओंघोन एंग्है चितरंजन बाबासिन। जय धर्मे! जय धर्मे! तो एम ओन्टे भजन पाड़ोम, अदिगी बाद एगो ओन्टे करम डंडी पाड़ोम, करम गही उल्ला मल्ली, लेकिन आयो जब चिआ लगी रई तो एमन नन्ना रई। आलर बआ लगनर कि चितरंजन उराँव इन्ना पागल मना लगदस। लेकिन पागल ने मना लगी, कछनखरनू आलर पागल मन्नर। नम्है बाबासिन करम बाबा इन्ना रीति रिवाज एकासे मोधरकर रअनर अदिन बेद्दा लगी। से ले एम करम डंडी हूँ पाड़ोम और धर्म गही साथ नू। जय धर्मेस। जय धर्मेस। तो एन एम्है आदिवासिर एकासे गेच्छा गेच्छा मन्नर अदिगही डंडी पाड़ोन अक्कुन तले एम करम डंडी ओन्टे पाड़ोम। एन्देरगे कि राजगढ़ गुचा भोग बरा, एन्देरगे ख़ोख़ा ईरदय।